JK Yadav Films present अरुण बाबू JK Yadav Films. गोपालगंज दीदी के भाग बड़ा चानी बाए भौजी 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 बुझना सुनी ले जीजा जी रहिले सऊदी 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 सुना तारू दीदी के भाग बड़ा चानी बाए भौजी सुनी ले जीजा जी रहिले सऊदी सखी के मारा नाम मिलो बाकी तो सखी के मारा नाम मिलो बाकी तो हरदम डालाइन बनावे का करी एगो हमार पतर बाकी दौरी करावे एगो हमार पतर बाकी ट्रैक्टर चलावे दीदी के भाग बड़ा चानी बाए भौजी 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 बुझना सुनी ले जीजा जी रहिले सऊदी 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 सुना करू दीदी के भाग बड़ा चानी बाए भौजी सुनी ले जीजा जी रहिले सऊदी सखी के मारा नाम हिलो बाकी तो सखी के मारा नाम हिलो बाकी तो हरदम डालाइन बनावे का करी एगो हमार पतर बाकी दौरी करावे एगो हमार पतर बाकी ट्रैक्टर चलावे JK Yadav Films. अरुण बाबू गोपालगंज मोरा जवानी में लगावे न चूना हमार भतारे भौजी मिलल बा नमूना हो मिलल बा नमूना मोरा जवानी में लगावे न चूना हमार भतारे भौजी मिलल बा नमूना मानी ना बात हमर एको नाही नतिया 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 का कहिए भौजी रोजे उपास से हमार रहतावे खटिया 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 ए भौजी मानी ना बात हमार एको नाही नतिया रोजे उपास से हमार रहतावे खटिया गावेला बोझवा जितना ए सखी गावेला बोझवा जितना ए सखी घंटा पर घंटा चढ़ावे एगो हमार भतर बाकी दौरी करावे सखी दिन भर चलावे एगो हमार भतर बाकी ट्रैक्टर चलावे JK Yadav Films. अरुण बाबू गोपालगंज मरद के कहीं भौजी कैसे हम खेला लगे ना सुते कबो सुतेला अकेला हो सुतेला अकेला मरद के कहीं भौजी कैसे हम खेला लगे ना सुते कबो सुतेला अकेला या तो मनहु लगे कैसे समझाई जाई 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 ए सखी सुनो ये राजन हमरा आवेला रोआई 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 भौजी हो या तो मनहु लगे कैसे समझाई सुनो ये राजन हमरा आवेला रोआई एकरा से भी मने पावे हो रजुआ एकरा से भी मने पावे हो रजुआ दिन भर खेला चलावे सुन तारू एगो हमार भतर बाकी दौरी करावे एगो हमार भतर बाकी ट्रैक्टर चलावे JK Yadav Films.